पार्टी दे रोबिन शर्मा जी, जिला युवा अध्यक्ष बलवीर सिंह जी और सरपंच बोधराज जी, सरपंच रमेश गुप्ता जी और बाकी पार्टी दे सीनियर साथी। अज्ज दा जेह्ड़ा ऐ प्रैस कन्नै इंटरैक्शन दा मेन मकसद ऐ कि जिस तरीके कन्नै 2 दिन पैह्लें केंद्र सरकार ने साढ़े पर काला कानून जेह्ड़ा ऐ, जमीनें दा अधिकार साढ़ा खुस्सी लेआ और ओह् काला कानून जेह्ड़ा साढ़े पर लागू कीता ऐ, उसी लेइयै अज्ज अस इत्थें दा थुआढ़े सारे प्रैस मीडिया दे माध्यम कन्नै देश दी सरकार गी, यूटी सरकार गी एह् मैसेज देना चाह्न्ने आं कि कुसै बी सूरत उप्पर मन्नने आस्तै त्यार नेईं ऐ। इस कानून गी तुसें विड्रा करना पौना ऐ, इसी वापस लैना पौना ऐ, क्योंकि जिसलै 1927 गी महाराजा दियां पंज पीढ़ियें राज करने बाद एह् मसूस कीता कि साढ़े जम्मू, खासकर जम्मू खित्ते दे, साढ़ी रियासत दे लोक जेह्ड़े न, एजुकेशनली बैकवर्ड न, बिजनेस दे लिहाज कन्नै बड़े इकनामिकली कमज़ोर न, और एह् जेह्ड़े न प्हाड़ी लोक न, एह् हर तरीके कन्नै पंजाब जां बाकी स्टेट दा, देश दे दूए कोने दे लोकें दा मुकाबला करने आस्तै अजें रेडी नेईं हैन। तो उ'नें 1927 गी स्टेट सब्जैक्ट लॉ इंट्रोड्यूस कीता, जिसलै इत्थें दियां नौकरियां, इत्थें दियां जमीनां और इत्थें दा बिजनेस जेह्ड़ा ऐ बाह्र दे लोकें कैप्चर करी लेआ। मजबूरन उ'नें कानून जेह्ड़ा ऐ लागू कीता और इत्थें दे लोकें दा जमीनें ते नौकरियें पर अधिकार सुरक्षित रक्खेआ। और ओह्दे बाद अस हिंदुस्तान दा अटूट अंग बनी गे और हिंदुस्तान दा अटूट अंग बनने च मैं समझना कि अज्ज तक अगर कुसै दा रोल ऐ, अज्ज लाल किले च जेह्ड़ा भाशन किन्नी बारी प्रधानमंत्री जी दिंदे हर 15 अगस्त, 26 जनवरी गी कि कश्मीर भारत का अटूट अंग है, तो मैं एह् आखना चाह्न्नां कि कश्मीर भारत दा अटूट अंग साढ़े जम्मू दे डोगरे लोकें दे बजह कन्नै, साढ़े बजुर्गें, साढ़े दादें परदादें अपनियां लहू दियां जेह्ड़ियां, लहू कन्नै जेह्ड़ा ऐ जम्मू कश्मीर दियां सरहदां इसी सिंचियां न, अपनी लहू कन्नै सरहदां बनाइयां न, तां जम्मू कश्मीर साढ़ा अटूट अंग ऐ। अज्ज साढ़ी देशभक्ति, अज्ज जम्मू दे लोकें दी देशभक्ति दा रिजल्ट एह् ऐ कि साढ़ी जेह्ड़ी चंगी भली स्टेट ही, साढ़े कोला खुस्सी लेई। उसदे बाद अज्ज स्टेट खुस्सी, फिर डोमिसाइल जेह्ड़ा लॉ ऐ साढ़े पर लागू कीता कि जेह्ड़ा बाह्र दा बंदा 15 साल दा इत्थै रवा दा जां रौह्ग, साढ़ी नौकरियें पर ओह्दा अधिकार बनी जाग। हून उसी दिन रात लाइनां लोआइयां, अफसरें गी सस्पैंड कीता कि 15 दिन के अंदर डोमिसाइल त्यार करो। डोमिसाइल साढ़े लोकें लाइनें च लग्गेआ, कोरोना काल च किन्ने लोकें पाजिटिव होई गे, और उस डोमिसाइल दा रिजल्ट एह् होआ कि 2 दिन पैह्लें केंद्र सरकार ने आखेआ, "नो पीआरसी, नो डोमिसाइल, कोई बी देश दा कुसै बी कोने दा आदमी आइयै जम्मू कश्मीर दे अंदर और जम्मू दा खासकर जमीन खरीदी सकदा ऐ।" मैं पुच्छना चाह्न्नां केंद्र सरकार गी, एह्दा इफैक्ट कुसी होना ऐ? अज्ज तगर तुसें कश्मीर दे अंदर किन्ने लोकें गी, बाह्र दे लोकें गी बसाया? अज्ज तगर अगर साढ़ा नुकसान होआ तां कठुए दे लोकें दा सब तों बड्डा नुकसान कठुए ही होना जा करदा ऐ, ओह्दे बाद सांबा ऐ, ओह्दे बाद जम्मू ऐ, उधमपुर और रियासी दा कुछ हिस्सा ऐ, इवन के डोडा जां रजौरी आह्ला कुछ हिस्सा ओह् बी इफैक्ट होने आह्ला एह्दे कन्नै। तो अस एह् आखना चाह्न्ने आं कि केंद्र सरकार दे इ'नें लोकें गी पुच्छो कि किस आस्तै तुसें जेह्ड़ा जमीनें दा अधिकार साढ़े कोला खुस्सेआ। कैंह्दे जी बाह्रे दा असें फैक्ट्री आह्ले लेआने, बड्डे बिजनेसमैन लेआने। अस पुच्छना चाह्न्ने आं कि अगर तुसें बिजनेसमैन लेआने, 370 आर्टिकल जिसलै साढ़े पर लागू हा, उसलै बी साढ़ा कानून हा कि 99 ईयर्स दी लीज उप्पर कोई बी इंडस्ट्रियलिस्ट जमीन खरीदी सकदा हा। किन्नी इंडस्ट्री आई, किन्ने लोकें गी रोजगार मिलेआ? तुसें अपने रिश्तेदार, तुसें अपने जेह्ड़े पार्टी सपोर्ट करने आह्ले, चंदा देने आह्ले, उ'नेंगी इत्थें दा लाइसेंस बनाई दित्ता। इक दफ्तर उ'नें इत्थें खोह्लेआ, प्रोडक्शन पंजाब च होई, प्रोडक्शन दिल्ली होई, प्रोडक्शन यूपी होई, दफ्तर इत्थें खोह्लेआ, इंसेंटिव साढ़े लैते, ना साढ़े बच्चे गी कुसै रोजगार मिलेआ और ना साढ़े गी कुसै किस्म दा फाइनेंशियली बेनिफिट होआ। उ'ऐ थुआढ़े जेह्ड़े शाहूकार जेह्ड़े तुसें गी इलैक्शन च सपोर्ट करदे, उ'नेंगी बेनिफिट दित्ता। अगर इंडस्ट्री लानी होंदी तां अज्ज तगर लग्गी की निं? जेह्ड़ियां इंडस्ट्रियां लग्गियां, ओह्दा रिजल्ट किन्ने लोक, साढ़े लोकल लोक लग्गे? अगर कुतै लग्गी बी ऐ यूपी बिहार दा, अगर कुतै लग्गी इंडस्ट्री जेह्ड़ी हिंदुस्तान च कुतै लाओ नेईं, पैस्टीसाइड दे यूनिट, ओह्दा अगर कुतै लग्गे, सीमेंट दे यूनिट जेह्ड़ा हिंदुस्तान कुतै बी अलाउ निं करदा ऐ। इस आस्तै अस आखना चाह्न्ने आं कि इसी कानून गी हर हालत असें लोकें कट्ठे होइयै, यूनाइट होइयै केंद्र गी मैसेज देना कि हर हालत च एह् कानून विड्रा होऐ, ताकि अस लोक जेह्ड़े न, अस जेह्ड़ा साढ़ा बैकवर्ड एरिया ऐ और केंद्र सरकार दे मंत्री, यूनियन मिनिस्टर साढ़े अमित शाह जी 5 अगस्त 2019 गी पार्लियामेंट दे अंदर आखदे कि 370 असें तां हटाया क्योंकि जम्मू कश्मीर दे लोक एजुकेशनली बैकवर्ड रेही गे हिंदुस्तान च बाकी लोकें दा मकाबला ऐ। आपें मन्ना दे कि अस 70 साल दे पिच्छें न हिंदुस्तान दे बाकी कोने कोला, बाकी स्टेटें कोला। ते अज्ज इक साल च कोरोना काल च स्कूल बंद, अस हिंदुस्तान दे बराबर पुज्जी गे साढ़े बच्चे। इस आस्तै अगर तुस मन्ना दे ओ कि 370 इक वजह ही कि अस एजुकेशनली बैकवर्ड रेहियै हिंदुस्तान कन्नै मकाबला नेईं करी सके, तां अज्ज बी अस एह् कानून जेह्ड़ा लागू करियै तुस इत्थें जिसलै जमीन दा ओपन कानून इ'नें करी ओड़ेआ, कल थुआढ़े कठुआ, उधमपुर, सांबै कुतै बी जमीन कुसै खरीदी, उ'न्नै बिजली पानी दा कनैक्शन लैता, आधार कार्ड बनाया, उ'न्नै ओह्दे बाद अपना राशन कार्ड बनाया, इत्थें दा बशिंदा होई गेआ, इलैक्शन बी लड़ी सकदा, पंच बी तुसेंगी लब्भना, उं'दे चा सरपंच बी यूपी बिहार दा होना, एमएलए बी यूपी बिहार दा होना। एह् ते जम्मू दा इतिहास गी पूरे तरीके कन्नै नेस्ता नबूद करने दी साजिश जेह्ड़ी केंद्र सरकार रचा दी ऐ, उसी किसे बी सूरतै पर कामयाब निं होन देना। एह् साफ ते सिद्धा सनेहा ऐ। और एह्दे लेई असें डिस्ट्रिक्ट लेवल उप्पर साढ़े प्रोटेस्ट शुरू होई दे, कल उधमपुर, अज्ज सांबै, इक दो दिनें अंदर कठुआ अंदर बी होने जा करदा। फिर अगर इत्थै बी निं मन्ने, असें ब्लाक और तसील और इवन असें विलेज लेवल उप्पर बी अगर प्रोटेस्ट करना पे केंद्र सरकार दे खिलाफ, असें करने, लेकिन इसी कानून गी असें रद्द करवाना गै करवाना ऐ। एह् सिद्धा और साफ मैसेज ऐ केंद्र सरकार गी। सर, महबूबा आपूं महबूबा कोला सिद्धा जवाब लैना चाहिदा, क्योंकि दमैं भाईवाल रेह् दे, ते अज्ज कोला 2 साल पैह्लें दमैं भाईवाल हे, बराबर दी पत्ती ही। और जिसलै उ'न्नै बी अपनी क्हानी शैल बनाई लेई, इ'न्नै बी बनाई लेई, ते ओह्दे बाद बक्ख होई गे। एह् मिगी लगदा कि केंद्र सरकार और बीजेपी ज्यादा बेहतर जवाब देई सकदी मेरे कोला। लोकें पर जेह्ड़ा त्राह् ऐ, हून ते कोरोना काल च इन्ना त्राह् अफसरें बनाई लैता कि मास्क लाए ते पूरा लुट्टेआ लोकें गी। और जेह्ड़ा आदमी, तुस मिगी सनाओ कि कोरोना काल च इक आदमी कोई सैटिस्फाई बाह्रा आया निं, उसी क्वारंटाइन करी ओड़ेआ। क्वारंटाइन जिस हाल च 100 बंदे दी कैपेसिटी ते 500 बंदा उत्थै बठाई ओड़ेआ, इक बाथरूम रक्खी ओड़ेआ और बाह्र दो डब्बे रक्खी ओड़े रुट्टी दे। जिसी कोरोना नेईं हा उसी पाजिटिव कीता तुसें। और ओह्दे बाद जेह्ड़ियां किट्टां जेह्ड़ियां न थुआढ़ियां, अज्ज किट्टां जेह्ड़ियां न, जेह्दी टैस्ट आह्ली किट ऐ, तुसें सरकारी रेट ओह्दा 4500 रक्खेआ, फ्ही 2500 कीता, अज्ज सुनेआ कोई 1600 कीता। लेकिन तुसें इस गल्लै दी जानकारी होऐ ते शायद लोकें गी जानकारी जिसलै लग्गग ते लोकें बाह्र आना कि इस किट दी कीमत 17 रपेऽ पौंदी ऐ। 17 रपेऽ दी किट 4500 दी सरकार ने बेची ऐ, 4500 लोकें कोला लैते, फ्ही 2500 लैते, हून 1600 करा दे। एह् 17 रपेऽ दी किट ऐ। मास्क जेह्ड़ा 1 रपेऽ दा आवा दा, में ते जेह्ड़ी एह्दा बी रिपोर्ट लेई ऐ कि 6 रपेऽ एक्स्ट्रा बिल, 8 रपेऽ दा जेह्ड़ा प्रशासन खरीदा करदा ऐ उसी। रुट्टियै दे लंगर लोकें लाए ते बिल प्रशासन दे निकली गे। इस तरीके दी लुट्ट खसुट्ट जेह्ड़ी ऐ, और फिर इस कोरोना काल च इस डिजास्टर मैनेजमेंट एक्ट दे तैह्त केंद्र सरकार ने इ'नें डीसीएं गी इन्ना पावरफुल करी दित्ता कि जेह्ड़ा खंघेआ निं ते ओह् टंगेआ निं, जेह्ड़ा बोलेआ ते उसी क्वारंटाइन करी ओड़ो, जेलै च बंद करी ओड़ो, पर्चा लाई ओड़ो। नमें कानून दे स्हाब कन्नै कोई बोली गै निं सकदा ऐ। इस आस्तै लोक डरे दे न, लेकिन लोक खामोश नेईं ऐ। लोकें अंदर जैह्र बना दा, और जिसलै जैह्र फुट्टना ते एह् डीसी डूसी कुतै लब्भने बी निं हैन, जेह्ड़े अफसर जेह्ड़े चोरी चकारी कीती। और केंद्र सरकार दा बी इस स्हाब कन्नै औने आह्ले समें च लोकें जबरदस्त जवाब देना केंद्र सरकार गी बी, कि जिस तरीके कन्नै इ'नें अफसरें गी पावरफुल करियै और लुट्ट खसुट्ट, मिगी लगदा कि केंद्र सरकार डायरैक्ट लोकें गी मारगे तां साढ़ा वोट टुट्टी जाना, तुस लुट्टो ते हिस्सा असेंगी बी बचाई ओड़ो। एह् हालत चला करदी ऐ। इस आस्तै लोक मजबूर न, डरे दे न, लेकिन डरे दे इस आस्तै निं हैन कि साढ़े अल पर्चा लग्गी जाग, इस आस्तै कि अस देशभक्त लोक आं और अस अपने देश दी सरकार गी कुतै तोहीन निं करना चाह्न्ने आं, लेकिन देश दी सरकार जिसलै बिल्कुल लोकें गी नेस्ता नबूद करने पर आई जा, तां अल्टीमेटली लोकें बाह्र निकलना गै निकलना। विधानसभा चुनाव गी लेइयै। विधानसभा चुनाव जेह्ड़े न, मिगी निं लगदा ऐ कि 2024 तक एह् कराने दे चक्कर च न। जिस तरीके कानून पास करा दे, कानून जेह्ड़े एमएलए ने जां लैजिस्लेशन जेह्ड़ा असैंबली दे अंदर बनना, ओह् ते सारे पास करियै, सारा गै आपूं कम्म करी देओ। तो करा दे न, ओह् अग्गें कदें केह्ड़ा रोका दा ऐ? तो इस आस्तै मिगी लगदा निं ऐ कि कोई विधानसभा चुनाव करने दा इं'दा कोई मंशा ऐ जां कोई पैंथर दूसरा पार्टी केह् आखदी ऐ, जल्दी होने चाहिदे जां नेईं? बिल्कुल, लोकतांत्रिक ढांचा ऐ, लोकतंत्र आस्तै साढ़े ज्हारें लक्खें लोकें कुर्बानियां दित्ती दियां और लोकतांत्रिक सिस्टम गी खत्म करियै तुस सारी पावर अपने कोल रखगे ते जिसी मर्जी जेलै च बंद करी लैगे, जेह्ड़ा बोलग ते ओह् ते अनफार्चुनेट ऐ। लोकतांत्रिक ढांचा और साढ़े मुल्क दी शान गै दुनिया च इ'यै इस आस्तै ऐ कि हिंदुस्तान दुनिया दा सारें कोला बेहतरीन, उत्थै इस तरीके कन्नै जेह्ड़ा 4-4 साल इलैक्शनां नेईं करागे तां केह् मैसेज दुनिया गी देगे अस? लोकल कठुआ में हैं तो आप मुझे लगता नहीं बताने की ज़रूरत है कि विरोध आज किसी भी मसले को लेके कौन सी पार्टी कर रही है, कौन सा मसला है जिस पे पैंथर्स पार्टी विरोध नहीं कर रही है। क्योंकि जब हमारे पार्टी के चेयरमैन साहब ने ये स्टेटमेंट दिया था, दूसरे दिन हमारे मेंबर पार्लियामेंट जितेंद्र सिंह जी ने कहा कि सारी पाबंदियां हटा दी जाएंगी और लोगों को किसी तरीके से तंग नहीं किया। बयान देते हैं तो हो सकता है वो कुछ ना कुछ, कुछ हद तक रिलैक्स करेंगे, लेकिन अगर वहाँ पे अभी भी इसी तरीके से लोगों को टार्चर किया जा रहा है, हमें फीडबैक है, तो उसके खिलाफ डेफिनेटली प्रोटेस्ट होगा। लेकिन अब सिचुएशन बदली है, क्योंकि अब तो छोटे मसले ख़त्म कर दिए इन्होंने। अब बड़ा मसला ये है कि अब हमारी ज़मीनों पे ऊपर, हमारे मकान के ऊपर, हमारे आंगन बेड़े के ऊपर, हमारे जो ज़मींदारी का खुंबा था, जो उसका अधिकार हमसे छीन लिया है। अब तो बड़ी लड़ाई लड़ने की ज़रूरत है, ये तो लड़ ही रहे हैं हम, तो बड़ी लड़ाई लड़ने की ज़रूरत है। उसके लिए हमने कहा है और हमारी पार्टी संघर्ष कर रही है। और रोज़ आप सोशल मीडिया में देखते हो, प्रेस वाले हमारी खबर कम छापते हैं, क्योंकि वो